बाबुआ के जनम बचाई हा इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। अरे बहुते फैलल बा मुदैया बाबुआ के जनम बचाई हा बहुते फैलल बा मुदैया बाबुआ के जनम बचाई हा संगही आशा गुलाबा लेके तू जाई हा साथे लेके आई हा ए भैया जनम बचाई हा पढ़े लाया के लेना भेजाई हा बाबुआ के जनम बचाई हा जनम बचाई हा जनम बचाई हा केतना के मरल कई वीडियो होल हाई वायरल जी यूपी बिहार में मचल है हल चल जी सुनी ना केतना के मरल कई वीडियो होल हाई वायरल जी यूपी बिहार में मचल है हल चल जी आज के हुआ ना जाना के दिहल ना तू खाई हा ना बबुआ के खिलाई हा ए भैया जनम बचाई हा पढ़े लाया के लेना भेजाई हा बाबुआ के जनम बचाई हा इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय बेरा कुबेरा कहीं अहन जाई हाजी पर परिवार सबके कहीं समझाई हाजी बेरा कुबेरा कहीं अहन जाई हाजी पर परिवार सबके कहीं समझाई हाजी आज गाई कहे डीजे कुंदनमा और लिखे वाला बनमा बाबुआ के जनम बचाई हा पढ़े लाया के लेना भेजाई हा बाबुआ के जनम बचाई हा पढ़े लाया के लेना भेजाई हा बाबुआ के जनम बचाई हा इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।